जय मसीह की मोर प्रियो। और मैं बहुत दिन कर बाद तोहरे मन के बीच में आवत हूँ और टाइम नहीं मिले कर वजह से हमरे मने गीत और कुछ कुछ संदेश के लाने के नहीं पारिल, लेकिन हमरे मन कोशिश करब तोहरे मन तक परमेश्वर के वचन के और परमेश्वर के गीत के तोहरे मन तक पहुँचाए के लागिन और तोहरे मन जरूर सुनबा। और मैं आशा करन कि तोहरे मन ठीक ही रहबा। और संगति मन कैसे चलत है, एखन तो लॉकडाउन भी नहीं खुल है और हमरे भी संगति अच्छा ही चलत है और आशा करन तोहरे मन भी संगति अच्छा करत रहबा और करे है, काहे कि समय निकट है और परमेश्वर के वचन के कि अंत कर दिन में बहुत से चिन्ह दिखाई दी आकाश में और महामारी हुई। तो मोर प्रियो, आज हमारे मन वैसे परिस्थिति में पावल जात ही महामारी के समय में, जैसे परमेश्वर के वचन लिखल है वैसने हमें मन आज पावल जात ही। तो मोर प्रियो, मोर कहना है कि आज हमें अंतिम समय में, अंतिम छोर में, मतलब कि दुनिया का मतलब का यीशु मसीह के आगमन कर अंतिम छोर में हमें पावल जात ही। काल कि यीशु मसीह के द्वितीय आगमन निकट है और हमें मन अंतिम समय में पावल जात ही। और हम उनके प्रार्थना में, वचन में, हर एक चीज़ में आगे बढ़े है। काले की समय के देखते हुए, काले के परमेश्वर के वचन एक कहल कि मैं चोर कर समान आमू और जेमन निदात रहबे उमन के मैं छोड़ दम और जेमन जागत रहबे समन के मैं लेके जाम के है। तो सचमुच में मोर प्रियो, आज हमरे मने निंदाई कर आवश्यकता रखे, लेकिन हमके जागत रहे कर आवश्यकता है। और हम पांच कुंवारी के बारे में भी देखी कि उमन 5 निर्बुद्धि रहे और 5 बुद्धिमान रहे। तो मोर प्रियो, हमारे मन बहुत सा इस कहानी के बहुत बार ही सुन रह और अच्छा तरह से हमें जानिल कि 5 निर्बुद्धि और 5 बुद्धिमान के बारे में। तो मैं ज़्यादा बताई नहीं चाहत हूँ समय के देखते हुए। और मैं एखन काम पे जात हूँ और काम पे कुछ टाइम बाँच है, तो मैं रावरे मन बीच में कुछ बात के शेयर करे चाहूँ। तो मोर प्रियो, 5 निर्बुद्धि के देखिल कि हमारे मने मन संगति भी जात रहे, मन प्रार्थना भी करत रहे, लेकिन मोर प्रियो उनके जीवन में वचन नहीं रहे के कारण, उनके जीवन में वचन मतलब अंकुरित नहीं होए कारण, नहीं उगे के कारण, नहीं बढ़े के कारण, पौधा नहीं बढ़े के कारण उमन के जीवन सचमुच में एक मरल के समान रहे। और 5 बुद्धिमान रहे जेमन मन परमेश्वर कर वचन के ख्याल करत रहे, परमेश्वर के आज्ञा के पालन करत रहे। तो मोर प्रियो, आज हमें परमेश्वर के वचन के, परमेश्वर के आज्ञा के पालन करे के आवश्यकता है। और परमेश्वर के जो वचन हमारे मन सुनील वो वचन अंकुरित होए के चाहिए हमारे जीवन में। और वो अंकुरित उस वचन हमारे जीवन में अंकुरित होए के फूले और फले चाहिए, वो मुरझाए नहीं चाहिए। मोर प्रियो, आए जे हमारे मन के जीवन में के प्रकार के टेंशन और के प्रकार की गरीबी, बेचैन, निराशा, परिवार का चिंता, मोर प्रियो बहुत से हमारे उनके परमेश्वर के वचन से रहित करे के चाहे, परमेश्वर के वचन से दूर ले जाए के चाहे। लेकिन मोर प्रियो, सचमुच में परमेश्वर हमारे मन के संभलायल के बार हमारे मन गिर जाए, लेकिन परमेश्वर हमारे मन के उठाए के भी खड़ा कर भी करेल। तो मोर प्रियो, हमारे मन के धीरज और नम्रता के साथ में बढ़ते जाए का है समय के देखते हुए। तो मोर प्रियो, हमार लाइन प्रार्थना करा, मोर लाइन भी प्रार्थना करा, ताकि मैं तोहर मन के बीच में कुछ गीतों को और कुछ संदेश के लाने के पारमू। और कुछ भविष्यवाणी है, उस भविष्यवाणी के मैं खास बताई नहीं चाहूँ, लेकिन मैं जब समय आवी और समय जब आई जाई ओकर बाद में जब होई तो मैं बता पारूँ। काहे कि मैं भविष्यवाणी के मैं खुद नहीं देखूँ, लेकिन कुछ जानकारी मिल है। ऐसे भविष्यवाणी कुछ समय आते है और उस समय कुछ समय में बहुत ही तबाही मची। और मैं जब जैसे समय होते जाई तो उस भविष्यवाणी के बताऊँ, काले कि बहुत से भविष्यवाणी झूठा भी कहलायल। तो मैं इसलिए मैं बताए के नहीं चाहत हूँ। और समय के देखते हुए जैसे समय हुई तो मैं वीडियो के माध्यम से चौकन्ना रहे का और सावधान होए के लागिन मैं वीडियो जरूर बनामू। तो मोर वीडियो में बनल रहबा और शेयर करा और लाइक जरूर करा मोर प्रियो, ताकि अंतिम दिन कर बात के बताए के पार मोर भविष्यवाणी के जे भी होई, जे भी परमेश्वर बताई, जे भी परमेश्वर के वचन में लिखल है से के मैं तोहर मन के बीच में बताए के पारब, बताए के पारम फिर से। और मोर पर से सबके जय मसीह की।